अरे या तो ए गंगा जल ला ना, हाँ, भीतरी कोती कर दे रा। हाँ, आ गे तैं दरुहा निपोर के, दारू पी के आए हे। अरे कोन कथे रे दारू पिए हे कहिके? मैं ह दारू नहीं पियो हूँ। ये गंगा जल रे, गंगा जल। तैं का जानबे गंगा जल के पवित्रता ला? हे, आजा डोकरी दाई, मैं तोला बलावत हूँ। आजा डोकरी दाई, मैं तोला बलावत हूँ। बरा रोटी संग मा मैं कुकरी लाए हूँ। ये दे बरा रोटी संग मा मैं कुकरी लाए हूँ। सबो कुकरी साग ला इमन खा डारही, त मैं ह काला खाहूँ? दे ना वो दाई, मोला आघू दे ना वो। अबे चुप ना बे, साले नानचुक लइका कस रोवत रही फे फे। अरे बबला के दाई, अरे का करत हस ओ? अरे निकल ना वो एती वो। अरे या तो ए गंगा जल ला ना, हाँ, भीतरी कोती कर दे रा। हाँ, आ गे तैं दरुहा निपोर के, दारू पी के आए हे। अरे कोन कथे रे दारू पिए हे कहिके? मैं ह दारू नहीं पियो हूँ। ये गंगा जल रे, गंगा जल। तैं का जानबे गंगा जल के पवित्रता ला? हाँ, जानत हूँ, जानत हूँ तोर गंगा जल ला। भाई, गंगा जल कहाथे दारू ला। ओइती राखे रह तोर दारू ला, ए भीतरी ती लाबे झन, नहीं तो फेंक फांक दूँ मैं बतात हूँ। एती घर म पितर पाख बर डोकरी ह आही, त जम्मो आरा पारा के मन ला बलाए हन खाए बर, अउ ए ह दरुहा निपोर के घूमत हे एती ओती। हूम हवन ला जल्दी कर लेतिस त नहीं। अरे, त ओकरे बर तो गे रहे रे मैं ह। हूम हवन करबे ना, त एक पौवा दारू देहे ला परथे। त मैं समारू भाई घर गे रहे, एक पौवा मांगे, त एक बोतल दे देहिस। त एक पौवा ला चढ़ाहूँ, अउ बाकी ला मैं ह दबाहूँ। अरे, वो हमर घर डोकरी ह ना, बड़ दरुहिन रहिस हे। वो घरी ना, बड़ दारू पियत रहिस हे। ओला दारू बहुत पसंद हे। त मैं ह ना, ओखर बर एक पौवा लेके आ हूँ दारू, बाकी ला तो मैं ह पीहूँ। तैं ह कछु कर, मैं नहीं जानों। तैं हूम हवन जो भी करना हे, तेला जल्दी कर। हमन डोकरी ला ना, मस्त मस्त खवा पिया के भेजबो। ले ना त जाओ, रोटी बरा का का बनाए हे तेला जल्दी ला। मैं ह ना पूजा उजा ला करत हूँ दे, अउ डोकरी ला ना बला के ना मैं ह एक पौवा पहिली दे देत हूँ। अरे रुका रुका, अभी कुकरी ह बने नहीं हे, कुकरी साग ह भोभला ह ओखर बर ना कुकरी ला बांध के राखे हे। अब आथे भोभला ह ना, त कुकरी ला मारही, तेकर बाद ना कुकरी साग रांध लेहूँ, त एके साथ दइहा। अरे डौकी निपोर के, त तें ह एतका टाइम ले का करत रहे रे? अभी ले कुकरी ला रांधे नहीं हे। हाँ, मैं तो थोथना ला ना बइठे बइठे देखत रहे, मोर यहाँ तहाँ कुछ कामेच नहीं हे। घर के जेतना काम हे, सबो ला बिहनिया के मैं करत हूँ, कितना का रोटी बनाए हूँ, अउ जम्मो पारा के मन ला बलाए हन खाए बर, तोला फालतू लगथे? अपन कुक्कू सही एती ओती घूमत रथे। अरे ले वो कहीं नहीं वो, ज्यादा झन बोल। एती पारा के मन ना घलो सुनही त डौकी डौका मन बड़ झगड़ा होथे कही। हाँ, त झगड़ा करे वाला कामे तेहा करथस तइसने। आज तो पितर पाख म डोकरी दाई आही ना, मस्त के बरा रोटी आनी बानी के खवाबो, अउ मस्त के एक पौवा दारू घलो पियाहूँ। काबर के डोकरी ह अब्बड़ सोंधिन रहिस हे, कुकरी साग म ना चुपचाप एक पौवा ना भीतरी खोली ती जाके दबाए। मोला तो पता रहिस हे, काबर के मोला बबा ह बता रहिस हे। अग्गा बाबू, पूजा उजा कर डारे कि नहीं गा? अभी ले सोझे बैठे हस तें। अबे, अभी नहीं करे हों रे, तोर दाई ह ना, अभी कुकरी साग ला रांधेच नहीं हे बे। अब बिना कुकरी साग के डोकरी दाई ला कइसे देबो बे? असिन म गुस्सा के चल दिही, त अगले साल ले नहीं आए पितर पाख म। हाँ बाबू, हाँ बाबू, मैं ह कतका दिन के ना कुकरी ला बांध के राखे रहूं, पितर पाख म डोकरी दाई आही, त मस्त के कुकरी साग खवाहूं कहिके। अउ आगू ले अभी बने नहीं हे कुकरी साग ह, डोकरी दाई ला अभी ले नहीं बलान। दाई वो, ये दाई वो, अरे कुकरी साग बनी कि नहीं बता ना वो। अरे टूरा, इतने काबर बोमियावत हवस? साग भात ला रांधत रहे हूँ। ये ले ले, जा तोर डोकरी दाई ला ना बलाबे, अउ एला तोर डोकरी दाई ला खवाबे मस्त। हे हे डिडिंग, हे हे डिडिंग, हमर डोकरी दाई ला रे, हमन कोको खवाबो रे, हमर डोकरी दाई ला रे, हमन बरा रोटी खवाबो रे, हमन कुकरी खवाबो रे। अबे टूरा, कइसे जानबे रे डोकरी दाई ला? कइसे चिन्हबे बे? अरे, हव गा बाबू, ए डोकरी दाई ह कइसना दिखत रहिस गा? मैं ह तो भुला गे हों गा। अरे भोभला बेटा, डोकरी दाई ह ना कउवा बन के आही, जा दुवारी म ना जाके चिल्लाबे, तहाँ डोकरी दाई ह आही, तहाँ फेर दे देबे, तहाँ खाही। ए हे, हाँ बाबू, वइसने करहूँ गा, जात हूँ। हे, आजा डोकरी दाई, मैं तोला बलावत हूँ। आजा डोकरी दाई, मैं तोला बलावत हूँ। बरा रोटी संग मा मैं कुकरी लाए हूँ। ये दे बरा रोटी संग मा मैं कुकरी लाए हूँ। ए दाई वो, ए डोकरी दाई, अरे जल्दी आ ना वो। अरे भोभला बेटा, काय काय लाए हवस गा? अरे डोकरी दाई, तैं ह मोला चिन्ह डारे वो। कइसे नहीं चिन्हूँ बेटा, कइसे नहीं चिन्हूँ रे? मोर ठकला भोभला बेटा ला कइसे नइ चिन्हूं? ए ले ले डोकरी दाई, तोर बर ना बरा, पूरी, रोटी, अउ ए दे कुकरी साग बना के लाए हों डोकरी दाई, मस्त के खाबे। अरे भोभला बेटा, पहिली ये बता, एला कोने बनाइस हवे? अरे डोकरी दाई, मोर दाई ह तो बनाए हे वो, मस्त के बनाए हे, स्पेशल एकदम। हाँ, त तोर दाई ह बनाए हे ना, त मैं ह नइ खाऊं। काबर के ना, मैं ह मरे हों तोर दाई के वजह से। मोला ना मुसवा दवई ले ना साग म रांध के दे दे रहिसे, तब मैं ह खाओं ना, तबे तो मरे हों बेटा मैं ह। का दाई ह तोला मुसवा दवई दे रहिसे? मोला तो पता नइ रहिस डोकरी दाई, लेकिन खा ले वो, एमा नइ होवे, एमा के ला ना महूं खाहूं, एमा नइ होवे डोकरी दाई, वइसे भी तो मर गे हस, के फइंत ले मरबे। हाँ भोभला बेटा, बात तो ठीके कहत हस, एक बार तो मर गे हों, अब के बार ले मरहूं, ला मैं कुकरी ला दबा के खाहूं। डोकरी दाई, बने पेट के भरत ले खाबे वो, अउ ना कुकरी साग के हाड़ा ला चिचोर चिचोर के खाबे, अउ पेट नइ भरही ना, त बताबे, मैं अउ लेके आहूं वो डोकरी दाई। हाँ भोभला बेटा, मैं ह पेट भर के एकदम चाट चाट के खाहूं। जा ले, ले ठीक हे बेटा, जात हंव। अरे भोभला के दाई, ओ पारा के मन आही ना, त कुकरी साग ला थोर थोर देबे वो, काबर के हमरो बर बचा लेबे, सब्बो ला झन बांट डारबे। हव ना गा, केतेक खाही, आजे बस तो खाही। बहुत कर रांधे हन ना कुकरी साग ला, टेंशन मत ले। अरे भोभला बेटा, आगे तैं, त डोकरी दाई ला खवा के आगे गा। अबे भोभला निपोर के, का होगे बे? आके लुस ले बइठ गे, कुछ गोठियात नइ हस। साले निपोर के, कुकुर उकुर चाब देही का बे? अरे भोभला बेटा, कुकुर चाब देही का बेटा रे? मोला कुकुर उकुर नइ चाबे, मैं ह तुहर मन बर ना बहुत गुस्सा हों, तुमन बहुत गलत काम करथा। अरे भोभला बेटा, हमन का गलत कर डारेन गा बेटा? तैं ह ना मोर डोकरी दाई ला साग म मुसवा दवई ला रांध के ना मार दे हस मोर डोकरी दाई ला। का? मैं कब मारे हों गा? तोला कोन कह दिस कि मैं ह मुसवा दवई दे के मारे हों डोकरी ला कहिके? मोला ना डोकरी दाई ह बतात रहिसे, तोर दाई ह मोर साग म ना मुसवा दवई डार के मोला देहे रहिसे, तभे मारे हों मैं ह बेटा, अइसे कहत रहिसे। ये डोकरी ह ना उल्टा पुल्टा कहिथे, सोंधी डोकरी निपोर के ह। अपने ह बुखार म मरत रहिसे, तभो ले ना मही साग म ना सुस्की मछरी ला रांधे ला कहिस, अब मैं ह कहिस त रांध दिहे, अब खाइस तहां निपट गे डोकरी ह, अब मैं ह का करों? का डोकरी दाई ह मही साग म सुस्की मछरी ला खा के मर गे? तभे तो महूं कहत रहेंव, मोर दाई ह मुसवा दवई ला कइसे साग म रांध के देही कहिके। आ कोनो हवा का वो घर म वो, काय करत हव वो? ए, आ बहुरिया, आ बहुरिया, बइठो, बइठो। अब पकलू बेटा ह नइ आइस का वो? ए हे दाई, भौजी मन आ गे, जा ना वो, जा ना भात साग बरा लेके आबे वो जल्दी वो, भौजी मन ला बइठार ना वो खाए बर वो। हव ना गा बइठारत हूँ, ले वो बइठो, मैं ह ना भात साग लेके आत हूँ। अबे टोपी अउ झिटका, आव बे, आव बे, जल्दी आव एती रे। देखा बे साले हो, मैं ह तुमन ला ना हमर घर म कुकरी साग खाए बर बलाए हूँ, तुमरो घर बनइहा रे, त महूं ला बलइहा बे। अरे हव ना यार भोभला भाई, हमरो घर ना दाई ह कुकरी साग रांधही अउ बरा बनाही ना, त तहूं ला बलाबो बे। अबे साले हो, तहन तुमन भुला जाथा बे, तुमन अकेला अकेला खाता तहन। साले हो, कुकरी रांधे रहथा तुमन, त हमन ला पूछा नहीं बे, मैं ह कइसे तुमन ला बला लेथों बे। अबे भोभला, तोर संगी मन ला बइठारबे कि नहीं बे? साले अइसने गोठियाते रहिबे बे। अरे दऊ हो, लेवा बइठा गा, बइठा गा, बइठा गा। अरे दाई, मोर कति आगू दे ना वो, मोला अति भुखात हवय, तें कतका बूता करवाए हस मोला, आगू दे ना वो। अरे रुक ना रे, बोजर्रा निपोर के, एती बा जम्मो मन पारा के मन पहुना बरोबर आहे, तई मन ला आगू दे ले, तहां तैं खाबे। दाई, ते सब झन ला देवत हस, मोला नहीं देवत हस। सबो कुकरी साग ला इमन खा डारही, त मैं ह काला खाहूं? दे ना वो दाई, मोला आगू दे ना वो। अबे चुप ना बे, साले नानचुक लइका कस रोवत रही फे फे। नहीं लाही बे तोर बर बे, लाही तो एका कन बनाए हे रोटी, कुकरी साग बनाए हे, साले सब ला थोड़े खा डारबो बे। लाही तो पहुना मन ला देहे दे ले ना। कितना मीठा हे कुकरी साग। सही बात यार टोपी भाई, कुकरी साग गजब मीठा हे। अब वो रोनहा ला दे दे ला, साले निपोर के रोनहा फे फे रोवत हे, नहीं देही भात साग कहूँ। ले रे रोनहा नितोन, दिन भर फे फे रोवत रहे, अब नरेटी गार ले बोज ले बने। दाई, मोर ना कुकरी साग ला अउ राखे रबे वो, अति मीठा कुकरी साग। अरे यार भोभला भाई, ए संगवारी मन ला नेवता नहीं दिए रहे का यार? संगवारी मन ला बला ले ना यार। हाँ त संगवारी हो, आप मन ला नेवता हे झारा झार, आप मन हमर घर पीटर भात खाए आवा, मस्त बरा रोटी खाबो अउ कुकरी साग रांधे हन संगवारी हो। अउ संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस? संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक कर दिहा, शेयर कर दिहा अउ कमेंट करके बताहू कैसे लगिस तेला। अउ हमर चैनल में नवा संगवारी होइहा, तेमन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। ठीक है संगवारी हो, मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए हमला विदा देवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।